आ नई शिक्षा नीतिसँ परेशान छै। मास्टर बेचारा हैरान छै आ नया शिक्षा नीतिसँ परेशान छै। अब की बरस आरू खास होइ गेलै, अब की बरस आरू खास होइ गेलै, नालायक पप्पू भी पास होइ गेलै। अब की बरस आरू खास होइ गेलै, नालायक पप्पू भी पास होइ गेलै। नहि केवल पास होलै, नहि केवल पास होलै, अंक तालिकामे मेरिटके पास रहै। ऊ भी की कमबख्त समय रहै, ऊ भी की कमबख्त समय रहै, कते प्रयास से सफल होइ रहै। रात भर दिया के आगू, रात भर दिया के आगू पास हो, रात भर दिया के आगू ऊँघी के खोए रहे। जब बच्चा रहिए तऽ दिया के आगू पढ़ै लए पड़े रहे, लोग औंघे रहे खूब। रात भर दिया के आगू ऊँघी खोए रहे। पास होना एक सपना रहे, पास होना एक सपना रहे, मानो विश्वामित्र का युगों से तपना रहे। बिन रुके जे जमात अगली में जाए रहे, बिन रुके जे जमात अगली में जाए रहे, आ सारे गांव में शंकराचार्य रंग के आदर पावे रहे। यानी पहले जे बच्चा सफल हो जाए रहे, ओकरा बड़ा सम्मान से लोग जे रहे देखे रहे। रुतबा ओकरो कुछ न्यारा होइ रहे, रुतबा ओकरो कुछ न्यारा होइ रहे, आ पड़ोसी नाती सभे कोई दुलारा होइ रहे। जब पास करी जाए रहे तऽ सबको आबि ओकरा जे छै गला लगाबे रहे, शुभकामना दे रहे। घर प्रथम श्रेणी आबि जाए रहे, घर प्रथम श्रेणी आबि जाए रहे, आ सारे गांव नगर सावन रहनो रहे। मस्ती छाय जाए रहे। मेरिट आना आय कहाँ शान छै, मेरिट आना आय कहाँ शान छै, पढ़लो लिखलो भी रैलियो में नारा लगावे वाला इंसान छै। मास्टर भी अपनो खो रहलो छै विश्वास, मास्टर भी अपनो खो रहलो छै विश्वास, तऽ नई शिक्षा कोन बातमे खास छै? की होलै अगर पप्पू पास छै? की होलै अगर पप्पू पास छै, आ बेरोजगारो के भीड़मे खेली रहलो ताश छै? की होलै पप्पू अगर पास छै, बेरोजगारो के भीड़मे खेली रहलो ताश छै? 30 पास, 30 पार पर भी निकम्मा छै, 30 पार करिक भी निकम्मा छै, आ पेट भरे के ओकरा माय बाप के जिम्मा छै। रोजगार, रोजगार तऽ के ई शिक्षा इंसान भी नहि बनाबै छै, रोजगार के ई शिक्षा इंसान भी नहि बनाबै छै। आ तभियो तऽ पप्पू पास होला पर, तभियो तऽ पप्पू पास होला पर ओकरामे तऽ खुशी नहि मनाबै छै। आइ काल्हिके बच्चा गजब ढाइ रहल छै।